इदं विष्णुर्विचक्रमे त्रिधानि दधे पदम् समूढोपसि वाक्को सूर्यसभाः शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् आनन्दमानन्दकरप्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगीन्द्रमिरियं भवरोगवैर्यं श्रीमत्सद्गुरुं सनतमहन्तं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ गुरवे नमः। सायं पूजनार्थे ध्यानम् आवाहनं समर्पयामि चन्दनं समर्पयामि अक्षन्नमे मदन्ताय वप्रिया अधोघतु अस्तु घत स्वभानवो विप्रान विष्णुयाम देयो जान्विन्द्रते हरे अक्षरान् समर्पयामि हरिद्रादे कुङ्कुमनाना परिमलो सकल सौभाग्यद्रव्यानि समर्पयामि श्रीवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजाति करवेररसालपुष्पे बिल्वप्रवाल तुलसे दलमालतीभिः त्वां पूजयामि जगदेश्वर मे प्रसीदो। ऋतुकालोद्भवपुष्पं समर्पयामि सायंकाले महानैवेद्यं निवेदयामि